जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। अउ संगवारी हो, आज हमन हा आगे हवन बड़ दिन में लाइव, अउ गुनगुन नोनी हा पहली बार लाइव आगे हे। त चलो संगवारी हो, आप जम्मो झन हा जुड़व आज के हमर लाइव सेशन में। लेत का तहूँ हा जय जोहार करे, जय जोहार। लेन का ना? का गाना गाओ गुनगुन? चंदा मामा। अच्छा, गुनगुन के फरमाइश हे चंदा मामा। गुनगुन कहात हे चंदा मामा कहिके, आप जम्मो झन जुड़व, तहन मस्त गाना गाबो ना गुनगुन। चलो, अही दे, जय जोहार। टिकू साहू जी जय जोहार, ममता रात्रे जी जय जोहार, ओमकार साहू जी हाय, काव्या वीडियो सीजी जय जोहार। जय जोहार। जय जोहार। निधि देशमुख जी हाय, फनी क्रिएशन का लिखे हो जी, जय जोहार। विक्की गुप्ता जी, पानी गिरत हे का दीदी? हव, हमर गांव डहर बड़ पानी गिरत हे संगवारी हो, लगातार 3 दिन होगे पानी गिरई चलत हे। मनीष धीवर जी हाय। ममता रात्रे जी, मैं रायपुर से जी, जय जोहार। चोमेश एंड हसीना हाय। तुशांत वीडियोग्राफी हाय। डीके सागर साहू जी जय जोहार। अउ आज मैं हा नोनी ला धर के बैठे हों त मोला डर घलो लागत हे, काबर कि कभी भी एकर दिमाग एती ओती हो सकत हे, है ना, गुनगुन के साथ। राधे राधे, जम्मो झन ला राधे राधे। चलो गुनगुन, का गाना गाओ गुनगुन, बता दे। जुड़त ले, हाँ, चलो, अंगना के चंदा, है नी? आज गुनगुन के फरमाइश चलत हे। अंगना के चंदा मोर लइका रे, तोला पापा के मैं झुलावों। हाँ बेटी, सपना ले तैं हा जब जागे रे, लोरी गा के मैं सुलावों। अच्छा, चेहरा साफ नहीं दिखत, ये बताओ आवाज आवत कि नहीं आवत, तेला बताओ ना। चेहरा शायद ही साफ दिख पाही, काबर कि नेटवर्क के बहुत ज्यादा परेशानी हे संगवारी हो। हाव, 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 जय जोहार, जय जोहार। हाँ बेटी, हाव, चलो। ए दे, लइका ला धर के बैठबे ना तिहीच हे, एला मेंहा नीचे छोड़ के आत हों। चलो। चलो, कदे कर जाबो गुनगुन? नेटवर्क के प्रॉब्लम हे संगवारी हो, तेकर सेती हरे, है ना? लागे रहिथे दीवाना वाला सॉन्ग। चलो, का गाना गाबो गुनगुन? लागे रहिथे दीवाना। अभी बताओ, साफ आत कि नहीं आत हे? हो लागे रहिथे दीवाना, तोरो बर। पानी गिरत बेटी। लागे रहिथे दीवाना, तोरो बर, तोरो बर मोरे मया, मोरो बर तोरे मया। देखो मोला कइसे देखत हे दे। जय जोहार हे जम्मो झन ला, जम्मो झन ला जय जोहार हे। अब साफ आवत कि नहीं आवत तेला बताहू ना। पानी गिरत संगवारी हो बहुत ज्यादा, बिहनिया चले पानी चालू हो गे, लगातार 3 दिन हो गे। हाँ बेटी, नीचे उतार के आ तोला। नहीं तो पानी गिरत हे छत में। जय जोहार, सब्बो झन ला जय जोहार हे। कति जाबो बेटी? नहीं, आ, नहीं जाओ। जय जोहार। कान्हा जी के लिए सॉन्ग गाओ। कान्हा जी के लिए सॉन्ग बता दे बेटी। कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे, ओ गोरी घूंघट उतार दे, प्रेम की भिक्षा झोली में डाल दे, प्रेम गली में आके गुजरिया, भूल गई मैं घर के डगरिया। जब तक साधन तन मन अर्पण, सब कुछ तुझे अर्पण कर दी सांवरिया, है ना। तो चलो, अभी मैं गुनगुन नोनी ला नीचे अमरा के आथों संगवारी हो, काबर कि ना एती पानी गिरत हे एदे। गांव में पानी गिरेगा। दे, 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 या। Thank you, धन्यवाद, सब्बो झन ला धन्यवाद। चल, चल। पानी गिरत ना बेटी। राधे राधे, सब झन ला राधे राधे। जय जोहार हे, राधे राधे। अपन जगह में बैठत हूँ, काबर कि पानी गिरत हवय। आज मोला लगिस कि पानी गिरत हे, त सब तो घर में होही, जैसे कि के ना लाइव। हाँ, आ जा, एकरा, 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 एकरा। चुपचाप बैठे रह, एकरा ही। चल गाना सुना ए मन ला, संगवारी मन ला गाना सुना बेटी। हाँ, अउ दूसरा ला सुना दे, दूसरा ला। मेरे को आपसे मिलने का बहुत मन करता है दीदी, कहाथे। त जब भी हमर सौभाग्य होही त आपसे मिलबो जरूर, है ना? आज मैं पहली बार रिस्क लेके लाइव आहों संगवारी हो। एला पकड़ना मतलब बहुत ज्यादा रिस्क है। छैया भुइया गाना लगा, कहाथे। आपकी आवाज़ बहुत अच्छी है, धन्यवाद। का सब्जी खाए हो? मैं खाए हों आज मुनगा आलू बरी। आलू बरी। मुनगा आलू बरी। नहीं हलाना बेटी। नमस्ते, नमस्ते सब झन ला। मैं माफी चाहत हों ना, बहुत झन के नाम नहीं ले सकत हों। नमस्ते, नमस्ते, हेलो जम्मो झन ला। सीजी से कहाँ से हो आप? कहाथे, मैं हूँ पाटन से। क्या कर रहे हो दीदी? कहाथे, अभी ना मैं, हाँ, मन लागिस हे कि लाइव आऊँ, क्योंकि भाभी है ना नीचे में हावय संगवारी हो। कोन कहात भाभी कहाँ है कि, तो भाभी ना नीचे में हावय और नीचे में एक बूंद भी नेटवर्क नहीं रहा है, तो मैं ऊपर में आए हूँ। मेरे घर भी मुनगा आलू है, कहाथे ना, बहुत घर मुनगा आलू रांधे, हमर पड़ोसी मन घर भी रांधे है। हाँ। हाँ, हाँ। चल नोनी, एमा ला गाना सुना, चल। सारे गा मा सुना दे। प्रॉपर गांव हरे टोला घाट। जब तक साधन, मैं मौनी राकेश के गांव से, शायद आमदी से। प्लीज। बारिश होथे का? हव, नवा वाला घर के होम टूर कराबे। करा डरे हों संगवारी हो, मैं ह नवा वाला घर के होम टूर एक बार, दो बार ले करा डरे हों। आप मन पिछला वीडियो में जरूर देख लूहू। ना ही ना बेटी। और सब बढ़िया का? अच्छा, सब बढ़िया है संगवारी हो। हाँ, जा बेटी घर। भुनू ए लेग तो नीचे में लेग। जा बेटी नीचे में जा, जा। अपन जाबो। कहाँ जाबो? ऐ? अपन जाबो चलना। अपन जाबो? कहाँ जाबो? घर जाबो। हाँ, जान त घर, घर हरे बेटी। राधे राधे, राधे राधे सब झन ला। ए भुनू लेग, लेग, लेग ला नीचे में। राधे राधे गा, सब झन ला राधे राधे। कैसे करबे लइका के मारे। ए दे, चल ना गाना सुनान बेटी, ए मन ला चल तोर अच्छा ला गाना सुनात हूँ मैं। का गाना सुनाओ? का गाना सुनाओ गुनगुन, बता तो। चना दे, चना, चना, ये खा बेटी। संगवारी हो, हमन ह ना चना फिजोए रहेन, चना सुखोए रहेन दे। रोज बेंदरा मन आके पूरा चना कैसी तैसी करत रहिस, खात रहिस हे। त ओकर सेती हमन ह ना एला कुरिया म लादे हवन। अउ सबो जरई आगे हे एदे, आप मन भी खा लो एदे। बढ़िया हव जी। मोर भाई हा मोर से बड़े हरे, लेकिन मैं नाम लेथों, काबर कि कई झन ऐसे होथे कि जहुरिया वाला रहिथे ना, तेकर सेती वो बड़े भाई हे, वो सबले बड़े हे। जय जोहार, जय जोहार। सारखी आने वाले हो क्या सावन में? कहत नहीं पता भाई, पता नहीं, सौभाग्य होही तो जरूर चले जाबो। नहीं ना वो, ऐसे मार खाबे ती। हाँ दीदी, आप मेरा कमेंट नहीं, सबके कमेंट पढ़त हों भाई हो, लेकिन का करबे, लइका धरे हों ना, त मैं ठीक से रिप्लाई नहीं दे पात हों। मुनगा आलू खाए हन। अब भुंजे ल लगही ला। हाँ, वाह, लेकिन अंदर में घुना कीरा मन हावे संगवारी हो, एकरे ना घुना कीरा मन। ए भुनू लेग ना। ए दे। सब बढ़िया है जी। नमो कहाँ है? नमो स्कूल चल दे संगवारी। जा न बेटी, जा भात खाबे। अभी प्रोग्राम का का कहात हो संगवारी हो? कतिक पानी गिरत हे कहात, अभी ना बनेच पानी गिरत संगवारी हो। सुबह कन तो पूरा 10 बजत ले बहुत ज्यादा बारिश होए, अभी थोड़ा से कम हवे लेकिन गिरतेच हे। दीदी मैं हाँ अम्बागढ़ चौकी से हाँ कहाथे प्रियंका सिन्हा जी। हाँ प्रणाम, सब झन ला प्रणाम। तोर एक भाई हे, शादी नइ हो हे का दीदी? हाँ, एक झन भाई के नइ हो हे शादी, जेन ला मैं नाम लेके पुकारथों, ओकर नइ हो हे शादी। है नहीं? चलो गाना गा दे गुनगुन। ले न बेटी, सबके मैसेज सीन करत हों जी, बस नाम नइ ले पात हों, काबर कि लइका धरे हों ना, त ये दिया हो, रोशन गोठियात होगा। चलो, तो अच्छा अच्छा गाना सुनाहूँ। चल, का गाना सुना बेटी? चंदा मामा। ते चंदाच मामा कहिथस या। चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरे आँखों का तारा है तू। जीती हूँ मैं बस तुझे देख कर, इस टूटे दिल का सहारा है तू। चंदा है तू, मेरा सूरज है तू, चंदा है तू, मेरा सूरज है तू। ये देखो, अब ना गाना गाबे तब चुप्पे रहिथे। कोने सुर बजाऊं मैं तो घुन ही बसुरिया। घुन ही कथे कि धुन ही कथे, मोला ना अभी तक समझ नहीं आए संगवारी। आप मन कमेंट करके बताहू कि ना एला घुन ही बसुरिया कथे कि धुन ही न बसुरिया कथे, है ना? आप मन बताहू कमेंट करके। मैं ना ये गाना में बहुत कंफ्यूज हूँ, बहुत सुने के कोशिश करे हूँ, लेकिन मोला समझ ही नहीं आए काय कथे ते हा। आप मन मोला मार्गदर्शन जरूर करहू। अउ बहुत कन, मतलब बहुत अकन एकर शब्द मन मोला समझ ही नहीं आए। दीदी, तुहर यहाँ माँ पापा कहाँ हे? त वो नीचे में हे संगवारी हो, माँ पापा मन हा। जय श्री राम सबो झन ला। एक बार अपन नया गाना ला गा ना दीदी, प्लीज। नया गाना, नया गाना, हमर नया गाना कहाँ है जी? नया गाना में बस कजरेरी चलत हे। कजरारी नैना रे नैना ले मारे बान रे, दिल तोरे घायल होगे छूटथे परान रे। दिल तोरे घायल होगे छूटथे परान रे। हाँ, हाँ, मैं तोर दीवानी हूँ, मोर जवानी भीतर भीतर ले चुरे चूर। देखत हस मोला दूर दूर। ऐसे टाइप से कुछ गाना, मैं खुद अपन गाना के लिरिक्स मन ला संगवारी। अउ हे, एक अउ गाना है। जब ले लड़गे गोरी तोर ले मोर नैना रे, जब ले लड़गे गोरी तोर ले मोर नैना रे, रतिहा म नींद नइये, दिन म नइये चैन रे, रतिहा म नींद नइये, दिन म नइये चैन रे। मोला तो नीक लागे तोर बोली में। ए दे नेटवर्क च प्रॉब्लम रहिथे संगवारी हो, मैं का बताऊं भगवान, ओकरे सेती ज्यादा झन नहीं जुड़ पाथे ना। दीदी मोर बर भी कुछु गाना गाबे ना। का गाना गाबो गुनगुन, अब बता दे। दीदी वाला, दीदी वाला। ए दीदी, सुनत हस वो? ए दीदी वो, ए बहिनी वो, पानी ह अब्बड़ गिरत हे, ए दीदी वो, ए पानी वो, बहिनी वो, पानी ह अब्बड़ गिरत हे। वीडियो ब्लर हो रहा है कहा गा, मोला दूसरा जगह जाए लगे गुनगुन, दूसरा जगह जाए लगे बेटी, पानी गिरत हे, चल ना नीचे उतर ना लेना। दी आवाज कट रहा है गा, दे भगवान मैं कैसे करूँ? हट तो ना गुनगुन, उठ तो, उठ तो बेटी, चल तो दूसरा जगह जाबो। बहुत प्रॉब्लम रहिथे संगवारी हो नेटवर्क के, मैं का बताऊँ। अब बेटी ऐसे अब हाथ पानी गिरत तेला देखात हूँ। चलो मैं आप मन ला पानी गिरत तेकर दर्शन करात हूँ ना, कतरा पानी गिरत हे। ए दे, देखो, मोबाइल में कम दिखत हे, लेकिन बहुत ज्यादा पानी गिरत हे। कोटा बिलासपुर आबे बहिनी घूमे बर कहाथे। हाँ, जरूर। अब आवत होही ना साफ वीडियो। नमस्ते दीदी, जय जोहार, जय जोहार। दीदी, मया के मुंदरी वाला गाना लगा देना प्लीज। मया के मुंदरी मोर चिन्हारी सुन संगवारी, मया के मुंदरी मोर चिन्हारी, जब जब सुरता आही तोला मुंदरी ला चुम लेबे रे, तोरे अंतस मा मैं ह बसे हौं, अइसे तैं गुन लेबे सुन संगवारी। मया के मुंदरी मोर चिन्हारी। अब बताओ, वीडियो साफ आत कि नहीं आत तेला बताओ। कति जाबो बेटी? नहीं बेटी, फिर जाबो या। गुरु के बानी बड़ सुघर हे ये गाना ला। काश कैसे गाथे? गुरु के बानी हे अतका सुघर, बाबा के बानी हे अतका, हाँ। मनखे मनखे हे एके बरोबर, गुरु के बानी हे कतका सुघर। मनखे मनखे हे एके बरोबर, गुरु के बानी हे कतका सुघर। अइसे कथे ना। का सब्जी खाए हस? मैं खा हूँ आलू मुनगा बरी। नहीं कर, ये देख तो संगवारी मेरा। चल अब बता, अब का गाना सुनाओ? हाँ? आओ तुम्हें चांद ले जाएं, प्यार भरे सपने सजाएं। नहीं, नहीं, नहीं उतरना है। छोटा सा बंगला बनाएं, एक नई दुनिया बसाएं। हो, आओ तुम्हें चांद पे ले जाएं। अइसे कहाथे गा। सब झन ला धन्यवाद जी। दिल्ली आना मालती बहन। हाँ, दिल्ली एक घाव गे रहे हन, अगर सौभाग्य मिली ना तो जाए के अवसर मिली। अभी बताओ, वीडियो हा साफ आवत हे कि नहीं आवत हे? दीदी, मोर पहला गाना आने वाला हे, तो दीदी आप रील बना दो। का गाना हरे जी? चल चल गा किसान बोए बर धान वाला गा। का वाला गाथे नोनी? चल चल गा किसान, चल चल गा किसान बोए जाबो धान, आषाढ़ आगे ना। का वाला कहाथे, मोला याद नहीं आथे। मालती बहन आना दिल्ली घूमे बर। हाँ, जरूर। दीदी, धमतरी जिला एको बार आए हस का? हाँ, धमतरी तो जाते रथों। राम राम, राम राम। अभी स्कूल नहीं जास का दीदी? नहीं, अभी नहीं जात हूँ संगवारी हो स्कूल। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। तहूँ कह दे नोनी, जय जगन्नाथ कह दे। दे तो। जय जगन्नाथ। हाँ, जय कर दे, जय। जय जगन्नाथ। राधे राधे। हाँ, राधे राधे। तो जम्मो झन ला राधे राधे। जय जोहार करो। जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, संगवारी हो बोल। संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो। हेलो, हेलो। बहन, एक बेटी विदाई वाला सॉन्ग गा दे। बेटी विदाई। छुट जाही अंगना टारी, छुट जाही अंगना दुआरी, छुट जाही। हाँ। छुट जाही अंगना दुआरी, छुट जाही महल अटारी, छुटही बाबू के पिठैया, छुटही संगी संगवारी, बेटी हा जावत हे बिदेस हो, पहुना संग होही तोरे मेल हो। अइसे ना, हिंदी सॉन्ग गाना, हिंदी सॉन्ग गात हो। पानी गिरत का, बहुत पानी गिरत संगवारी हो। ये देखो, मैं ना ये खिड़की में हूँ। सावन में एको रिकॉर्डिंग नहीं करावत हस वो। सावन में ना संगवारी हो, अभी तो हाँ, बहुत अकन गाना गाए हों, वो मन बहुत जल्दी दूसरा दूसरा चैनल में आही। मोर चैनल में तो नहीं आथे संगवारी हो, दूसरा दूसरा चैनल में बहुत जल्दी आही। आही ना त आप मन ला लिंक मैं जरूर शेयर करहूँ। कहाँ के हरस कथे? मैं हूँ पाटन के। कुर्ती कलेक्शन का वीडियो बनाऊँ। मोर पास ज़्यादा कुर्ती नहीं है संगवारी हो, तो मैं कहाँ के ज़्यादा वीडियो बनाऊँ? हावे, लेकिन उतना अच्छा अच्छा नहीं है, है ना? आप मन तो देखथो रोज डेली व्लॉग में। श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो कहते नोनी, श्री शिव नमस्तुभ्यम को बोल। चलो, श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय, बने बोल, बने, जोर से, जोर से। श्री शिवाय नमस्तुभ्यम। दुर्ग पाटन के हरस ना? हाँ, हाँ। आपकी आवाज़ अच्छी है दी, धन्यवाद जी, धन्यवाद। दीदी, एक बार बुड़ती सूरज। मोला नहीं आए, लेकिन वो गाना हगा, तेकर सेती अच्छा से ना मैं रील्स बनाहूँ मैं, ठीक है? बने हे वो दीदी, पानी गिरत हव, पानी गिरत हे। राधे राधे दीदी कह दे, संगवारी कह दे। दीदी भैया जय जोहार। दीदी भैया मन ला जय जोहार। आप एक गाना गाओ ना दीदी। का गाना गाओ? सब गाते छो। कहाँ जाबो बेटी? घर, ये देख, घर में हनिया। अंगना के चंदा, अभीचे गाए रहे हो अंगना के, चल गाबो। अंगना के चंदा मोर लइका रे, तोला पापा के मैं झुलावो। एना नींद मरत मेला में रात, तोरे बर निंदिया ला बुलावो। चल हो गए संगवारी हो, पानी गिरे गिरे ना, बहुत बिच्छल। पापा ले तो अंदर, अंदर, अंदर। हाथ को, ए दे। वाह, ये करा थे बड़। और नीचे में, अब फिर मैं ऊपर में जात हूँ। हाँ, बहुत फटासी लागे थे संगवारी हो। देख, जब तक ना, का होथे, कच्ची घर रहाय ना, तो एक सपना रहाय, पक्की घर बनतीस भगवान, छत रहतीस, छत में हमें रोज चढ़ते उतरते हूँ कि अब जब से छत बने हे संगवारी हो, ले दे के हफ्ता में दू तीन बार चढ़ जाथन, ते बहुत बड़े बात हे। अइसने काखर काखर साथ होथे बताहू मैं। दीदी, आपका आवाज़ मुझे बहुत अच्छा लगता है। हाँ, धन्यवाद जी, धन्यवाद सब झन ला। हाँ, हाँ, हँसी लग गए। चले आबे दीवानी कहाथे। हाँ। चले आबे दीवाना, करमा म तोला रंगा देहूँ, करमा म तोला रंगा देहूँ। चले आबे दीवानी, करमा म तोला रंगा देहूँ, करमा म तोला रंगा देहूँ। जामुन फरे करिया, मीठ मतौना पी के जाना, बैठ ले जहुरिया, मीठ मतौना पी के जाना, बैठ ले जहुरिया, मीठ मतौना पी के जाना, बैठ ले जहुरिया। ऐसे। हव संगवारी हो, कइसे करबे, नेटवर्क प्रॉब्लम ना बहुत ज्यादा हे। पानी गिरत ना तेकर सेती हरे। मम्मी के लिए गाना गाओ। Mummy, mummy, mummy. हाँ। मम्मी। हाँ। मम्मा, प्यारी माँ, मेरी माँ। धन्यवाद हे सब झन ला। त आज का साग खाए हस? ए चौथैया बारे संगवारी हो बतावत, आज मैं खाएंव आलू बरी मुनगा। महू अलवा जलवा गाना लिखे हंव, गाबे का मालती जी? जरूर गाहूँ। जय निषाद राज, हमर साइड भी पानी गिरत हे। हाँ, गिरत होही ना सब डहर, अभी बहुत ज्यादा वैसने मौसम में छावे। प्रोग्राम नहीं हे का दीदी? आज भी नहीं संगवारी हो, काबर कि पानी वाला सीजन हे ना, अउ कल रहिस हे। चंदा के बिना चंदैनी हा होथे अंधियार, आ जाना जिनगी मा बन के उजियार, का जादू तैं हा मारे, का मोहनी तैं हा डारे रे, तोर कोती जावे मोर मन, हाय रे, तोर कोती जावे मोर मन। ये फरमाइश रहिस हे कीर्ति वीरू व्लॉग्स के। हरि सिंह ठाकुर जी, दीदी बेनी मा गात ले गाओ ना। धड़कन बन जाहूँ मैं तोरे ये सजना, धड़कते रहूँ तोरे दिल मा। तोर संग जीहूँ मैं, तोर संग मरिहौं, राखे रहिबे मोला तीर मा। ला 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 ला। हाँ रे, धड़कन बन जाहूँ मैं तोरे सजना, धड़कत रहूँ तोरे दिल मा। तोर संग जीहूँ मैं, तोर संग मरिहौं, राखे रहिबे मोला तीर मा। ऐसे हे कुछ। मोर राह। जरूर। ये दे कुरुद कुटेला मुमेला। हाँ, मैं हा बहुत झन ला प्रश्न, मतलब सवाल करे रहेंव कि ये मुंगेला हे कि मुमेला हे, त शायद मुमेला हरे ना। ये दे कुरुद कुटेला मुमेला या छोला, नदिया के कछारे कछार रेंगत आयों दो, कोनो नइ भेटेंव, नइ भेटेंव गा, रेंगेंव खारे खार, समोदा बजार रेंगत आयों दोस्त, कोनो नइ भेटेंव, नइ भेटेंव गा, रेंगेंव खारे खार, समोदा बजार रेंगत आयों दोस्त। ये देखो पानी कतना गिरत तेला ना, मैं देखावत हूँ। ए दे संगवारी हो, देखो, ए मोरी से पता चलथे, मोरी हरे। ए दे, बहुत ज्यादा पानी गिरत हे। ये देखो कतका पानी गिरत संगवारी हो, है ना? अउ तिही मोर मया संगी, तिही मोर सजना, ये सब, अरे, का गाना हरे? नहीं पता। बारिश वाला गाना गाना बहिनी, वो वाला मौसम महीना घाट घटा घन हे, मोर जिंदगी के अकेला तुहन रे। अरे, ऐसे गाथे जी। सावन महीना घटा घन घोर, सावन महीना घटा घन घोर, मोर जिनगी मा आके तैं कर दे अंजोर, मोर जवारा डोंगरी मा बैराग ले ले, तोरे हल झूले रेंगना तो हे ला खुले आ, मोर जवारा डोंगरी मा बैराग। कोन कहाथे रोपा लगाए बर चालू नहीं करे हस? अभी चालू नहीं करे संगवारी हो, अभी ना पानी गिरे में पहावत हे दिन हा, लगातार 3 दिन हो गे हमर डहर पानी गिरत, तो है ना। कोन कहाथे छइयां भुइयां? हाँ, जरूर गाहूँ। चल। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे? छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे? पंछी उड़ाथे आगास, करथे बिरछा मा वास। धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे? तैं थिराबे कहाँ रे? दीदी तोर शादी कब होही वो? मोला खुद नहीं पता मोर शादी कब होही तेला। धन्यवाद हे जी सब झन ला। फेर अब वैसने वैसने कमेंट आ जी, शादी कब करबे बहन? का पता भाई कब करहूँ, मैं नहीं जानव। दीदी माँ के लिए गा, माँ, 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 याद नहीं है संगवारी हो, जतका बेर गाना गात रहिबे ना, उतना बेर याद नहीं आय। बाद में ना बहुत, मतलब, में आथे कि बहुत जन, बहुत गाते हैं ऐसे जैसे। हाँ। भौंरा ला बांटा के तैं अपन खवाए वो, अपन खवाए। रतिहा मा जागे तैं हा हमला सुताए वो, हमला सुताए। तोर कोरा बिन ये जिनगी हे काड़ी कचरा, झन छूटे वो, झन छूटे ना, झन छूटे दाई तोर कोरा के दसना, झन छूटे दाई तोर कोरा के अचरा। ऐसे ना दीदी, बारिश होथे का? बहुत पानी गिरत हे संगवारी हो, बड़ बेर के। धन्यवाद हे, जम्मो झन ला धन्यवाद हे। दीदी, एकाध हिंदी सॉन्ग गा। हाँ, हिंदी, हिंदी, हिंदी। का वाला गाऊँ? मोला ना याद नहीं आ रहा संगवारी हो, का बता। सैया सैया तू जो छू ले प्यार से, आराम से मर जाऊं। आजा चंदा बाहों में, तुझ में ही गुम हो जाऊं मैं, तेरे नाम में खो जाऊं। सैया सैया संगवारी हो, जब ना कहूँ भी जाए रहो, कोई फरमाथे ना गाना, तो बिल्कुल भी याद नहीं आए। ये सबके साथ होथे। बाद में ना जब वो चीज़ हो जाथे, तो ऐसे लगथे कि काश ये गाना गाए रहते, काश वो गाना गाए रहते, ऐसे होथे ना हर किसी झन के साथ। चलो, हाँ। हिंदी, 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 हिंदी। ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना मेरे हम, छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा खुशी का खुमार, क्या कहना। कोन कहाथे, आप हालांकि हिंदी, छत्तीसगढ़ी सभी तरह के गाने गाती हो, लेकिन आपके में सिर्फ छत्तीसगढ़ी गाना ही अच्छा लगता है, सूट करता है आपके आवाज़ में, आपके शुरू से ही आप छत्तीसगढ़ी ही हो गई हो। सही बात है, फर्क तो पड़बे करही ना संगवारी हो, है ना। जेन हा जैसे बोलथे, बचपन से देखो, अभी लगभग जब से हमर मन के जन्म होए, तब से हमन छत्तीसगढ़ी भाषा बोलत हन, कभी भी हिंदी के प्रयोग नहीं करें। केवल स्कूल में थोड़ा बहुत सर मैडम संग गोठिया लेवन, और यदि कहीं भी बाहर जाबे तो थोड़ा बहुत हिंदी में, तो ज़्यादातर छत्तीसगढ़ी ही गोठियाबो। ओकर सेती हिंदी गाना में वो फील नहीं आ पाए। ऐसे हे, जिहाँ रचे बसे रबे ना, उहाँ के मिट्टी के सुगंध तो आबे करही, ऐसे हे। दीदी, अपना फेवरेट सॉन्ग। मोर कोई फेवरेट सॉन्ग नहीं है संगवारी हो, सब अच्छा लगथे मोला। कोन हा चले आबे दीवानी कहाथे, एक बार तो गा हो भाई। दी, आप लोग कितने भाई बहन हो? हमन हन तीन। कोई बात नहीं दीदी, बहुत अच्छा। हाँ। कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, ए ठहर ठहर ये सुहानी सी डगर जरा देखन दे, देखन दे। मन भरमाए नैन बांधे रे डगरिया, मन भरमाए नैन बांधे रे डगरिया, कहीं गए जो ठहर दिन जाएगा गुजर, गाड़ी हाँकन दे, हाँकन दे। काली के एक बार यह वाला गाना गा दो ना, यह दे मंगा के दर वाला। आय, का लिखो संगवारी हो, समझ नहीं आते। आज का का खाए हस? आज पांचवा बारे बता संगवारी हो, आलू बरी मुनगा। दीदी, आप मन लोक मंडई आहव का? नहीं संगवारी हो, अभी तो वहाँ तक नहीं पहुँचे हूँ। भगवान करे आप सबके आशीर्वाद लगे कि वहाँ तक जल्दी मोला पहुँचे के सौभाग्य मिले। आप मन बहुत झन मन ह ऐसे कथो ना कि दीदी अपन खुद के गाना गाओ, ऐसे वाला। तो खुद के गाना बहुत अकन गाए हन संगवारी हो, लेकिन अभी वो मुकाम हासिल नहीं होए है जैसे होना चाहिए, है ना। मतलब खुद के आवाज़ में तो बहुत अकन गाना रिकॉर्डिंग हो गए हे। आप मन मोर कभी भी इंटरव्यू वगैरह में सुनहू, ओमे मैं बताए हूँ कि बहुत अकन मोर गाना मन रिकॉर्डिंग हो चुके हे, लेकिन जो मुकाम अभी चाहिए वो अभी नहीं मिले हे, काबर कि बहुत मेहनत के ज़रूरत है मोला, है ना, वो मोला मैं भी जानत हूँ। बस चलत हे धीरे धीरे। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उन का कहाथे, दी एक, का कहाथे, दी एक बार army song please. Army, army, army वाला मोला याद नहीं है संगवारी हो। तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है। है मेरी ज़मीं अफसोस नहीं, ना, ना, ना। लिरिक्स के बहुत प्रॉब्लम रहिथे मोला। मैं तो सलाम करत हूँ आर्मी मन ला, जेन अतना धूप, अतना ठंड, गर्म ला सहि के हमन मन के रक्षा करत हे, है ना, जेकर कारण हमन हा एदे चपर चपर मुंह ला चलावत हन, घर में सुरक्षित बैठे हन, है ना। भोलेनाथ वाला गाना, अभी सावन आही त गाहूँ संगवारी हो, भोलेनाथ वाला गाना सुनो। चलो, है ना, अब मैं रखत हूँ संगवारी हो। संदेशे आते हैं, अच्छा हाँ, संदेशे आते हैं। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। हो, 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 हो। ये ये गाना जब भी चलथे ना संगवारी हो, 15 अगस्त, 26 जनवरी वाला दिन याद आ जाथे ना। मोर ला नहीं सुनत हस दीदी, बहुत देर बोलत हूँ। का कहत हस भैया? मैं तो बहुत माफ़ी चाहत हूँ आप मन ले कि बहुत झन के मैं रिप्लाई नहीं कर सकत हूँ, काबर कि उहीच में बोलना भी रथे, उहीच में गाना गाना भी रथे, तो ओकर सेती। चलो संगवारी हो, अब मोर जाए के बेरा हो गए, काबर कि पूरा 41 मिनट के हमर वीडियो हो गए हवय। अब जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। कोन गांव के हरस कहाथे? मैं हूँ पाटन के। राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ अतना देर ले हमर संग जुड़े रहे हो, हमर वीडियो ला देखत रहे हो, ओकर बर आप जम्मो झन ला बहुत बहुत धन्यवाद। मत रखना दीदी, कहात।